बड़े बाबू, ए बाबू ढोलढोल गा। उठ ना बेटा, सांझ होवत हे रे, एक गिलास पानी तो दे दे बेटा। पानी दे दे बेटा, एक गिलास रे। काय मांगे दाई? पानी रे। पानी देव? हाँ, हाँ। हाँ, लात हूँ दाई। ए ले दाई, पानी पी ले। दे बेटा, दे। हाँ, पी ले। ले, पी ले दाई। दादा। हाँ। तहूँ ल पानी देव दादा? दे न बेटा, दे। हाँ। ए ले दादा पानी। हाँ। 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 अब बेटा। ओए। खेत डहर चल देते बेटा। कहाँ? खेत डहर गा, गरुवा गाय ह पेले हे अब कहाथे, परोस के मन। अब्बड़ ओती बरदी बरदी गरुवा गे हे कहाथे बेटा, जा ना खेत डहर देख के आबे। वाह दाई, हमीच हमीच ला किथस वो। त काला जोंगा बेटा, तहीच मोर सोनादार बेटा हस गा, बड़े गा। ओ छोटे बेटा हे तो मन मउहा म माते हवय, त जोंगा त जोंगा काला बेटा, जा बेटा, तही तो मोर बड़े बेटा आस रे, घर के थमइया रे। ले, त तुमन देखो। हाँ, जा बेटा, मैं जा। आ तो खेत डहर ले दाई आए। हाँ, जा, जा बेटा। हाँ, हाँ, ठीक हे दाई। हाँ। आज मोला, मोर दाई ददा से मोला बांटा जाही। आज पूरा हिस्सा लेच के ले आंव, चाहे मोला काकरो जान क्यों ना लेना पड़े। मैं जात हंव सीधा दाई ददा डोकरा डोकरी लड़हूं अउ भैया ला लड़हूं। आज मोला हिस्सा चाही तो चाही, हिस्सा लेके रखहूं मैं, हाँ। दाई हो, ददा, बाबूजी, बाबूजी हो, ददा, निकले हो। आज मोला हिस्सा चाही, तो हिस्सा चाही। आज बांटा लेके रइहूं, चाहे कुछ भी हो जाए। हैं? भैया सब पैसा ला भौजी के नाव मा जमा करत हे, हैं? अउ ए आदमी ला पिए बर दारू घलो नसीब नहीं होवत हे, हैं? दादा, निकल ना हो। अरे का होगे गा? का होगे बेटा? काहे गुस्सा हे गा? दादा, बाहर निकल गा। का होगे गा? का होगे? कहाँ दाई, कहाँ हे? काहे? मोला बांटा चाही त चाही। काहे बांटा नहीं चला? अभी चाही बांटा। अरे चलो, हाँ। दारू पी के आए हे, झगड़ा लड़ाई करे थे, गाँव बस्ती वाला बाबा, हैं? तोला का के बांटा देही? मोला पूरा खेत के भागवत सबले खेत में रहा ना 5 एकड़। हाँ। ओमा के 3 एकड़ मेरे को मांगता है। हाँ। और बोर रोड ऊपर है। हाँ। 2 एकड़। हाँ। तो रोड के ऊपर वाले 1 एकड़ मेरे नाम में होना है। अब दारू पानी ला? दारू पानी। हाँ। मैं अपन बिहाव करूंगा। आके? अपन बिहाव। कौन नहीं तोला लइका? मैं खुद करूंगा। नहीं। मेरे को बांटा हिस्सा नहीं रे चाहिए। बेटा, सुन तो रे, बात ला थोड़ा समझे तो कर रे। तैं मोर बिहाव नहीं करच कहत हच। हाँ। अइसने म लइका दिही रे, रात दिन पी पी के आथच, गांव बस्ती म झगड़ा लड़ाई करवा के हमला बद्दी बदनाम लाथच। मैं कर लूंगा दाई, शादी कर लूंगा मैं। जेन गांव म जाथन, तेन गांव म ओ लइका झन दे, बज्र दरुहा हे कहिके। मेरे को डौकी की कमी नहीं है दाई। वाह रे बाबू, कोन दिन सुधरबे रे? एक से एक डौकी है दाई। तोला रे दरुहा दिही रे। बांटा चाहिए। हमर इज्जत ला ले डारे, हमर इज्जत ला ले डारे। मेरे को बांटा चाहिए तो चाहिए। दादा। हाँ। भौजी बोला, कहाँ भैया बोला? मोला हिस्सा अभी चाहिए, अभी चाहिए। लेकर, लेकर भौजी का दिए। का होगे बाबू, का होगे अम्मा? मैं का दुख ला गोठियाहूं, का बांटे, बांटा मांगत हे, मोला बांटा मांगत हे, दाई हे वो। काय बांटा मांगथे? भौजी सुन। हाँ। ए भैया समझा, अरे डोकरी डोकरा समझा दे। का समझाऊं मैं? मोला बांटा चाही, पूरा धान के पैसा तोर अकाउंट में जाथे, बारी बेला के साग भाजी सब पैसा तोर अकाउंट में जाथे, हैं? मैं देख तो कति कति ले कैसे करके, हैं, व्यवस्था करके एक पौवा, व्यवस्था होथे का? एक पौवा बर नहीं जमा थे बर। तो कौन देही बांटा? मैं नहीं जानंव दे। ये हालत में तैं दे। बिहाव होय नहीं हे। तू मन दे। बांटा मांगत हे। मैं कर लूं अपन बिहाव शादी ला। ए हा का बने कर ले हे? बांटा लते दो, काय साले, काय? लते ही, अब काय कर? ए, ए, ए रे, ए, रुक। ए, चुपचाप रह। का होगे दादा, का होगे दाई? बांटा मांगत हे बेटा। आय? हमला बांटा मांगत हे, अउ दुख देवत हे हमला। अइसे का? का झपटा देवत हे। अउ रात दिन दारू पानी पियत खात हे, घर दुआर ला मैं ह चलात हों, खेत जाना, खार जाना, रात दिन पियत खात हे, अउ बांटा मांगत हे। अब तुमन ला जइसन जचथे दाई, तइसन कर लो, काबर यहू भाई हे, है नी? हम तो कहत हन कि दारू पानी छोड़ दे, तोर बर बिहाव कर देबो, एक के दू तहूँ हो जाबे कि हम कहत हन गा। सुनो भैया। ओए, ओए। मैं अपन कर लूँ बिहाव। अच्छा? हाँ, मेरे को बांटा तोला कोन दिही रे? तोला कोन दिही? दरुहा मंदहा आदमी, हैं? हैं? दाई ददा के नाक ला कटवात हस, भैया भौजी के नाक ला कटवात हस। नहीं कटवात हूँ मैं। अरे कटवात हस। पूरा पैसा रहता है, खात हस। देख, हाथ मत लगा रे। पूरा पैसा ला खात हस तैं। तैं भौजी। ते दारू पीना छोड़। फालतू बात करथे मोर करा। अच्छा, ते बांटा लेबे? नहीं रे। समझा दे। त कई दिन के खेत म कमाए ला। खेत में जाओ चाहे मत जाओ। त कामा के तोला बांटा दिही? खर्चा पानी ओ सगरी बोझा ल लेवत हे, खेत खार ला देखत हे, लुआत मिसात हे, हैं? अउ तैं का करथस? दारू पी के गली गली में बदनामी लाथस। धान के पैसा मोरो खाता में तो डाल सकत हे। अच्छा। भौजी के काबर डालथे? देख, देख दाई। नहीं। दाई, सुन दाई। दाई, कमावत हे तेना नहीं रे। ऐ तोर औलाद हे। हाँ। मैं भिमोरा ले हो गाओ, हैं? फालतू बात। भिमोरा नहीं गा, तो तो औलाद हे। अपन एमा रही ना हो श्वास मा, रात दिन दारू पी के आत हे। का करही तोला बांटा देके? मेरे को रा, रा, तोला बांटा चाहिए ना? हाँ, बांटा चाहिए। बांटा चाहिए? हाँ। त अइसे करते हैं, हाँ। जा तीन चार झन गांव के सियान ला धर के आ। चल मैं देत हूँ। देबो दाई, दे देथन दाई। दे, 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 जा, चार झन सियान ला धर के आ। काहे अइसने रहा है ना? मैं लेके आ रहा हूँ, मैं लेके आ रहा हूँ। अरे जा, जा, जा लेके आ। हम देत हन जी तोला बांटा। जा, जा। तुम सब यही रुकना। हाँ, हमन इहिच कर हन। हाँ, भागा मत। जा, जा। खेत कोती घलो मत जाबे। अरे नहीं जाओ। ऐस कर रही बे, हाँ, इहिच करो, जा, सियान मन ला बुला। हाँ। हाँ। हमर गाँव ना पानी वानी के बहुत समस्या हे गा। समस्या हे गा, अब का करबे, जुगाड़ तो करत हन, पंचायत वो दिन बैठार रहे हन, हाँ, हाँ, है ना? बैठे रहे हन, हाँ, हाँ। अब यही बारे से वो दिन चर्चा होइस हवय, हाँ, हाँ। हैं? बड़ा समस्या हे। त धान वान कइसे हे, त ट्यूबवेल चलत बने का? अउ चलत हवय, हाँ। अउ गरुवा गाय घलो चरी करत हे गा, मैं कौन तिले कहूँ। मोर तो 2 एकड़ ला चर दिस। अरे भाई, तो भाई खेत हमर, हमर। जानवर हमर, हमरे चे, हाँ। है ना भाई? हाँ, हाँ। हम स्वयं चेतनी करन। त का, कोन करही? भैया। हाँ, और घुस, और बैठ, और बहुत ज्यादा पी, बैठ, बैठ, बैठ। कहाँ से आ गा? भैया, जय राम भाई। जय राम, जय राम भैया। का रे ललित? हाँ भैया। का संग तक कन काबर पीथस तैं रे? अरे मोला घर के बांटा हिस्सा करवा दे भैया, घर के मन भेजे हे। हाँ। जा चार झन सियान ला लेके आबे कहिके। अच्छा। अउ चार झन सियान से मिल के भैया तोर हाथ पांव जोड़त हंव गा। चल न मोर बांटा हिस्सा करवा। देख रे बाबू, अभी तैं होश हवास में नेता पी डरे हस। मैं होश में हूँ भैया। सुन ना, सुन ना, संझा घलो हो गे, संझा हो गे, सुन ना बाबू रे। हाँ। कल बिहन्ना बढ़िया आवत हन बिहन्ना ले, है ना? थोड़ा कंते बर जाए भर मुँह ला, त कल बिहन्ना आबो, तोर दाई ददा ल चेता देबे। पूरे पैसा ला बड़े भैया खात पियत उड़वात हे गा। यही बात ला सब ला। भौजी बर नवा नवा गहना, नवा नवा साड़ी, नवा नवा लुगरा ले दे। ओहो। का बताओं भैया। नहीं, नहीं, तोर समस्या ला सुनबो, कल बिहन्ना आवत हन, ठीक है? ठीक है जी, चलबो कल बिहन्ना। अभी नहीं बनेगा? नहीं, तोर बलाय नहीं परे, हम बिहन्ना आ जाबो, नहीं का? हाँ, कल दारू मत पिए रहिबे, साफ रहिबे। पहुँच जाना। बिहन्ने पहुँचबो। हाँ। ओ भिनसरहा, हाँ। भिनसरहा नहीं भाई। भिनसरहा नहीं, 8 फ्रेश 9 बजे होके 7 बजे चाय पानी पी के आबो गा। सुन ना, ठीक। अउ तोला मान ले बांटा देवाबो हमन। हाँ। त हमर लिए का खर्चा करबे? का खर्चा लगथे का बता? अरे नहीं लगे भाई, तोला मजाक करत हन। हाँ, हाँ, ठीक। चल, चल, ठीक है। ठीक है। हाँ, हाँ, ठीक, ठीक है। सबेरे सुबह पहुँच सबेरे 7 बजे पहुँच जाबो। मोर बांटा हिस्सा करवा दो। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। हाँ, हाँ, हाँ। दरुहा मंदहा आदमी है। हाँ, हैं? हाँ। कोन ओला साथ दी? कोन साथ दे? काला लेके आवत हे भैया, हाँ, वही जानही वो दे, वो दे। वो दे, अकेला आत हे, मंदहा दरुहा। हपटत गिरत। हपटत गिरत आत हे। ए, दादा। हाँ। सुन ना। हाँ। सब अंदर चलो। आए, अंदर चलो। अंदर का चलो। अरे, हम अगर रिपोर्ट विपोर्ट कर दे हे। हो जानी दादा। का अंदर चलो। घर के अंदर। अच्छा, घर के अंदर चलो कहत हे। का है, सुन, का है? हाँ। सियान में गए रहे। हाँ। वो बोली, "सबेरे आत हंव," कहिसे। हाँ। 7 बजे सबेरे पहुंच जाही। हाँ। जब तक तुम सब अंदर रहना, कोई बाहर मत निकलना। हाँ। बाहर, अरे, अरे, अब ददा हा दू चार घांव बहिर बट्टा जाथे त ददा त का घरे म हक पोक डरही रे। सब अंदर में। अरे, फिर, अरे, हमर रही बहुत बन जाही, बन जाही। अब ददा हा दू चार घांव लोटा लेके जाथे, डब्बा लेके। सब अंदर में होही। तो ओकर हक पोक डरही त ओला कोन ह डारही? ओ सियान के आए बिगर कोई घर से बाहर नहीं निकलना। ले चल दादा, थाम के रख ले मैं खटिया ला बिछा हाँ, हाँ, ले चलो, चलो, चलो। ऐस गेरा सुतहूँ। दुआरी से बाहर कोई नहीं निकलना। देखत हस एकर जंजाल ला, आय, भाई ला, भौजी ला, दाई ला, ददा ला मत लिख ले कहिके, नान जात नहीं तो, हाँ, ले रे साले, हाँ, मोर दिमाग खराब हो गे। अरे, गाय फइका बाजत, गाय फइका बाजत। तैं कहाँ जाबे तैं? हाँ? आय? अरे, बाहर नहीं निकल, जब तक सियान मन नहीं आही, तब तक घर से बाहर नहीं निकलना। दरवाजा बंद कर। अरे, त कहीं साग पान लाबो, आगी पे जलाही। जब तक सियान नहीं आही, तब तक घर से बाहर नहीं निकलना है। अरे, त का भूखे लगा रहा रे भाई? हाँ। आई दाई ददा नहीं बांट जाही, भूख पेट में रहे। जब तक मोर हिस्सा नहीं मिलही, हाँ। तब तक। हाँ। अरे ललित। दरवाजा बंद कर। अरे सूत के नहीं उठे हा गा? यार बला। अरे भला बता, अभी सूते हस तैं यार। हाँ, अभी आऊंगा। कस रे बाबू, त का भर बिहन्ना बिहन्ना फट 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 करत हमला बलाए हस, तोर दुआरी म आए हन। अब यहाँ के कंझट त सुनत हन, अच्छा मन नहीं लगत भाई। बला के तइसने कंझट करत हस तैं। काहे गा, मतलब मना कर रहे हैं, घर से बाहर नहीं निकलना है। जब तक सियान आही नहीं, जब तक मोर बांटा खोटा नहीं होही, तब तक निकले नहीं दंव अइसे कहिके। अब तुमन आगे आवा, बैठा। त प्रेम से हे कन भाई। मोर बांटा खोटा ल करवा दव गा। त पहली उठ के बैठे रहते भैया, त चल। हमला बुला ले हथियार होता, यहाँ उपद्रव मचा। चल, आवा, बैठा, आवा, आवा। ला, चला, कुर्सी ला। हम तो आ गए रे बाबू ललित। हाँ। आ तोर दाई ददा भाई मन का बलान त तो गा। हाँ, बलात, बलात। दादा। हाँ। आ ना गा, दाई। आ बेटा। आ, आ। भैया घलो बला, बला। अरे मोला बांटा हिस्सा चाही त चाही। हाँ। हाँ, बैठ। ले, बैठ ना दादा, आगू में बैठ। दाई, ले बैठ जाओ। हाँ। ले बैठ जाओ। ले, काय बात हे? शाम के काल गे रिहिस हवय ललित ह, तोर बेटा छोटे ह। हाँ। आहा गा बिहन्ना कहिके। हाँ। संझा कन चला कहत, त बिहन्ना दे आए हन। हाँ। अब का का बात हे, का बांटा खोटा कहत रहिस हवय भैया काल पी पा के। हाँ। बहुत। हाँ। हाँ ना भाई? हाँ। अब शांत में का का बात हे, तेला गोठियावा, नहीं का सियान? हाँ, हाँ। हाँ, हाँ, वही बात हे। अब वही से बताही भैया। हाँ। बंटवारा मांगत हे। तब कैसे बंटवारा देत हा, कैसे करे, हम सुनबो नहीं गा। हाँ, हाँ, पहली का बात हे, कतका कन जमीन हे, कतका कन तुहर चीज हे, तुमन जानिहा कैसे कैसे बंटवारा करिहा तेला। सही बात, सही बात। है ना गा? हाँ। हम सुनइया। सुनइया, सुन के फैसला करबो जी। बेटे से बताही भैया, कैसे बांटा मांगत हे तेला। वही बात पूछा, ओकर से त्यान तुमन गोठियाहा त सुनबो गा। बता गा। मोला भैया के खेत में नहीं हे, भागवत भैया के गा। हाँ। ओकर खेत में 5 एकड़ हे ना तो। हाँ, हाँ। तेमा के 3 एकड़ मोला चाही। हाँ। 2 एकड़ भैया के नाम कर। हाँ। हाँ। आ एती रोड ऊपर हे भर्री कोती। हाँ। तेमा 2 एकड़ हे। हाँ। तो रोड के ऊपर बाजू हे ना। हाँ। तेमा के 1 एकड़ मोला चाही, 1 एकड़ भैया ल दे। अच्छा। अरे बेटा, तुमन तो दूनों भाई बांटा तो लेवत हा, हमर डोकरी डोकरा बर कुछ व्यवस्था करिहा। अरे, ये बड़े भैया मेरो। देखत हस। देख, कैसे उटपुटांग ढंग के बात करत हे, देखो, आय, 5 एकड़ खेत जानत हो गौंटिया, हाँ, हाँ, तोरे खेत कर लगे हे। हाँ। ओमे 3 एकड़ मोर किथे, अउ 2 एकड़ मोला दे दे, 3 एकड़ ला मैं रखहूं किथे। तो घर बिहाव नहीं होता, बिहावतरी नहीं निकाली का हुआ। आय? तो कहत हे एक प्रकार से। अरे ले कहत हे ले मैं मान गया, हाँ। ओमे 2 एकड़ मोला मिलही, मिलही। अउ रोड तीर में हे, हाँ, हाँ, 2 एकड़, 2 एकड़। त सामने ला मोर हिस्सा कर किथे, अउ पाछू ल तैं रख किथे, अउ उहू में दाई ददा ल मोर कर रही किथे। अब आप ही मन फैसला करो। ओसना नहीं बने गा। नहीं बने। बताओ हमू ना। 17 जगह जाथन, नियाव पंचायती में बंटवारा करे जाथन। हाँ। त दाई ददा बर अलग निकलथे। अलग, अलग निकलथे। बड़े भाई के जेठासी अलग निकलथे। अलग निकलथे। चल भाई, ओकर बर बिहाव नहीं होय। कई एकड़ खेत हे तेला पूछ ना पहिली गा। ओए? कई एकड़ खेत हे तेला पूछ पहिली। 5 बताइस ओला, मोर खेत तीर हे तेला। हाँ। अउ 2 हे, ओती बर हे। 7 एकड़ होथे। 7 एकड़ होथे। हाँ। त म बरोबर, बरोबर आठी जेठासी निकलही, बिहतरा बर बिहाव बर निकाल दिही, हाँ। अउ दाई ददा बर निकालही। हाँ, हाँ। त तो बनही रे भैया वहाँ का। तभे बनही, तभे हैं? बनही, हाँ, हाँ। अउ सियान आए हन, कैसे कैसे बांट दिस गा, ठीक नहीं बांट दिस गा, हमर बेइज्जती हो जाही। बेइज्जती मत, हमला मत कह कोनो। हाँ ना भाई। सुन ना सियान, हाँ। अइसना में नहीं बनत हे, त ददा ल वो रखा, दाई ल मैं रखूं। हाँ। धन हे रे बेटा, यही खातिर तोला जनमाए, 9 महीना ले पेट में बोहे रहे गरू ला रे। हमन जामन जोड़ी ला त ये बुढ़त काल में अलग करत हस रे। कहाँ अलग करत हस दाई? त काबर नहीं अलग करत हस? डोकरा ल ओकर ना भेजत हस। अब मैं तोर में रही। त तैं तो मोर कर रहिबे वो। त काबर? त हम दूनों झन एक जगह रहिबो त नहीं बनी? नहीं बने ना ओइसना मा। त देहा बेटा तोला बांटा। हाँ। बेटा आज मोरो गा कोख ले मोरे तहूँ हो हे, आज बड़े हो हे। बांटा ला देहा बेटा, मगर मोर एक ठी शर्त हे रे। बता नहीं, बता नो। ना रे बेटा। हाँ दाई, हाँ। मैं हा जौन अकबाल करिहंव तेला तैं काटबे। नहीं, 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 दाई। हैं? नहीं काटों नहीं दाई। काटत ना? नहीं काटों दाई। सियान होय आए हे ददा भाई हो, हाँ। त मोरो प्रार्थना सुन लव कहे। त तुम्हरे ऊपर हवय, जैसे तुमन कहे त हम सुनइया तो हाँ, बस, बस। है ना भाई? भाई बनाए तो एक बात हे। हाँ। एला जब मैं 9 महीना पेट में रखे रहेंव, अउ जब एला भगवान जे दिन एकर दिन बेरा आय त अवतार लिसे हे, त 3 किलो के रहिसे, त 3 किलो ल मैं 9 महीना वजन के धरे रहेंव, त ए कम से कम 1.5 किलो के वजन ला वइसने अपन पेट में बांध ले। त वइसने करबे बेटा, तैं हा, मैं बोलत हंव तेला। तैं हा 1.5 किलो के पथरा ला, हाँ, अपन पेट में बांध के, हाँ, कम से कम 10-15 मिनट रख। मैं 3 दिन ले रख दूहूँ। अब देखत हंव, मतलब पूरा हिस्सा तो मोरे हो जाय। अब 3 दिन ले रख दूहूँ। जतका मैं सब जहाजात ला तोला दे देहूँ। मैं बड़े बेटा बहू ला धर के हम दूनों परानी डब्बा धर के भले भीख मांग लेबो, तो सब जहाजात ला दे देहूँ, मगर यही काम ला कर ले। कर लेहूँ मैं। हाँ, तो ये देखा का सियान हो। ठीक हे रे बाबू। हाँ भैया, हाँ। हमू मन देखबो। हाँ। 10-15 मिनट कहत हे, हाँ। त 3 दिन कहत हे, ओहू ल देख लेथन। तोर महतारी हे, अतका दे 3-3 किलो रहिसे, कहत हे, अपन पेट में रखे रहिसे, महतारी मन रखथे। अउ सब काम बूता करत रहिसे, रांधत पसात रहिसे, पानी भरत रहिस हवय, मुड़ म हौला बोही के लात रहिस हवय, अतका वजन। जा हमू कहत हन, हमू देखत हन, जा हमर बर पानी ला, उसने करबे। पेट में पहिली बांध पथरा। हाँ, हाँ, बांधत हमू देखबो। कैसे सियान? हाँ, देखबो ना। हाँ, हाँ। पता चल जाएगा। हाँ, हाँ। कैसे ढोलढोल भाई? हाँ, सही कहत हो, सही कहत हो सियान। हाँ, हाँ, मैं बांधत हूँ। ले, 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 देखा। पूरा हिस्सा तो मोरे हो जाए। हाँ, हाँ, हाँ। हाँ। ये देखा सियान, देख लो, ये दे, 1.5 किलो ज्यादा हे, तभो चल जाय। हाँ, हाँ। हाँ। हवय ना? चल ले, बांधा तू ही मैं। हे पटकू, बांध, अपन पेट में बांध। चल। अब तो पूरा हिस्सा तो मोरेच हे। ले बांध। ए, 10 मिनट कहिथे। मैं तो 10 दिन ले, 10 महीना रख ले हंव। अरे बाबू रे, बंधा गे? हाँ, बंधा गे। जा लोटा पानी ला। पानी ला, पानी पिया हमन ला, सब ला। हाँ, हाँ, ले जा। देखत हन दाई, देखत हन, हमू देखत हन। हाँ। ये दे पानी का। ये दाई वो। एती बर दे, एती बर दे, एती बर दे। का होथे? कुछू नहीं का, कुछू नहीं। वो तो पानी आ गे। हाँ। गिलास नहीं ला रे। गिलासो ना? या। हाँ। डब्बा लेके आबे। हाँ। हाँ। देखत हन एला। तभे पता चलही। हाँ। बहुत तो इतरात हे। हाँ जी। बांटा, खाली बांटा, ना बर ना बिहाव। अरे गिलास। हाँ, सुन ना। हाँ। ये कचरा बहुत बगर रही है, चल तो झाड़ू मारते ला थोड़ा। नहीं सहाय लगत। देखा थोड़े मन। ललित, अरे ओला मत धरना वाला रे, छोड़ के करना वाला। हाँ, कर ले हम भैया, कर ले हम का। हाँ, तकलीफ तो होथे? नहीं, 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 नहीं हाँ, तो छोड़ो ला, हाथ ला। पता चलत कागा, थोर थोर पता चलत। वो बांटा लेके प्याला सा तो कही दे है। हाँ, हाँ। बाबू का? हाँ, दाई। जा एक बाल्टी पानी ले लाबे बेटा। अब पानी लाहूँ दाई, एक हाथ में कइसे देला धर हो? काबर ओला धर बेटा? अइसने कि भले बन जाए। धर आवत रहे। नहीं बनही दाई अब। हाँ, त तहूँ जा लेके आबे। सियान तुहर हाथ पाँव जोरत हों गा। अब ना, ये बोझा नहीं सहात हे गा। हाँ। पूरा बांटा खोटा ला जितना हे मोर भैया भौजी के नाम कर दा, मोला कुछ नहीं चाही। हमन ओइसना नहीं करन बाबू। देख, बांटा खोटा तो होबे करथे। हाँ। कइसे सियान हो? हाँ, बांटा तो होबे करथे। बर बिहाव बढ़िया करवा, दारू पानी छोड़। मैं छोड़ देहूँ सियान, आज के बाद। अरे भाई, कान धरत हूँ। घर बढ़िया रही, अपन भैया भौजी तीर तोर दाई ददा बढ़िया हे। सब चीज छोड़ दे महाराज। खेती कार्य में संग दे ओला। हाँ, संग दे, सहयोग करो। हाँ। ठीक हे। अउ दारू पानी ल मत पी, तोर बर बिहाव कर दे हे करगा खोज खाज के। हाँ, हाँ, कर देबो। मोला माफी दे दे, हाँ। अउ दारू पानी नहीं पिए ना। हाँ, नहीं पिए। नहीं पियो, नहीं पियो, नहीं पियो। अपन दाई ददा के पाँव पर। अपन दाई सियानो मन के पर। हाँ, आज के बाद गलती नहीं करा। हाँ, ठीक हे, खुश रह, खुश रह, मस्त रही। दारू पानी सब चीज ला बंद कर दे, हाँ। अउ खेती खार में ध्यान लगा। हाँ, हाँ। अपन भैया के संग दे। हाँ, हाँ। ठीक है? हाँ। त तोर बर बिहाव करही। हाँ। देख जी, तैं जाथस, मैं सुनथंव मन गोठियाथे, काबर नइ कर बर बिहाव कहिथंव त। तैं तो दारू पियथस, सब झन शिकायत करथे तोर गांव के मन, है ना भाई? हाँ। अउ वो दरुहा काबर दे हव ओकर बर? इहे सगा जाती उहे दारू पी चल देथे कहिथे, एकर बड़े भैया बता। अरे दादा, 10 घांव लड़की कैंसिल होय। अरे, एकर बर लइका देखा भैया, शादी करबे त बता। वाह, खुशी की बात है। बढ़िया, बढ़िया। अरे मैं अभी तुरंत अभी एकर बर 1.5 लाख रुपया खर्चा कर दूँ। बहुत बढ़िया, नहीं का? हाँ। वो ठीक है, है ना भाई? ठीक भैया, छोड़ दे दारू पानी का। हाँ, ठीक। हाँ। भैया बंसी, ओ भैया। ये तो बढ़िया मान गे तोर लड़का हा, छोटे वाला हा। हाँ। ढोल ढोल, तोर छोटे भाई मान गे। हाँ, हाँ। अब हम मन चलत हन, सुख शांति से बढ़िया रहे भाई। बढ़िया भैया, हाँ, हाँ, बढ़िया करे। हाँ, आके समझा बुझा देव। हाँ। है ना? हाँ। ले चल, ठीक है। ले चलो दाई, घर में चलो तो आराम करो तो। चलो। महूँ एकन बारी बखरी डाहर ले आत हों। चल। अउ सुन ना, वो टूरा ला, छोटे वाले ला, ललित ला बासी लेके भेजबे खेत डहान। हाँ, हाँ। हाँ। अपन भौजी ओकर जोरल कर दिही, तहन धर के आ जही ना। हाँ, ले जा। तुम जावा, मन भेज देंगे। हाँ, हाँ, ले चलो।